बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलाम वालेकुम डियर स्टूडेंट्स एंड लर्नर्स। इंग्लिश क्लास लेवल पैक्टा यूनिट 13 रुबाइयात डॉक्टर अल्लामा मोहम्मद इकबाल के ये रुबाइयात हैं। एक्सरसाइज के आज हम क्वेश्चंस विद आंसर्स करने लगे हैं जो आपकी ओरिजिनल बुक में हैं, जो क्रिटिकल थिंकिंग के हवाले से हैं। तो 8 क्वेश्चंस हैं, उनके हमने बड़े आसानी से आप लोगों के लिए जवाब तैयार किए हुए हैं। बिट्स का बुलेट प्लेटफॉर्म है बुखारी इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी सिस्टम, इसका डिजिटल प्लेटफॉर्म, और मेरा नाम सैयद सफदर हुसैन शाह। आइए हम इन सवालात को देखते हैं और साथ जवाबात भी। जी, ये बड़ी आसानी से हमने इनको मैनेज किया हुआ है ताकि स्टूडेंट को समझने में आसानी हो। आपके लिए इस तरह के शॉर्ट क्वेश्चन आ सकते हैं, क्योंकि दो दो नंबर्स के होते हैं, तो आप आराम से उसी हिसाब में रखते हुए एग्ज़ाम को हमने आंसर भी दिए हुए हैं और साथ उर्दू ट्रांसलेशन भी कर दिए है ताकि आपको समझने में आसानी हो। और अगर आप लिखना चाहें खुद से भी बनाकर लिख सकें। जी, पहला क्वेश्चन है वन। व्हाट डज अलामा मोहम्मद इकबाल मीन बाय डिस्क्राइबिंग फेथ एज बीइंग गॉड ड्रंक? अलामा मोहम्मद इकबाल क्या मतलब जहाँ वो जब वो ईमान को खुदा के नशे में या खुदा खुदा मस्त भी कह सकते हैं नशे में, इस तरह वो इससे मुराद आपको मालूम है खुदा की मोहब्बत से सरशार बयान करते हैं। आंसर क्या होगा? ये बाई गॉड ड्रंक इकबाल मीन स्टेट ऑफ स्पिरिचुअल एक्सटेसी वेयर ए बिलीवर इज फुली अब्सॉर्ब्ड इन डिवाइन लव। खुदा मस्त या खुदा से खुदा की मोहब्बत में सरशार से इकबाल मुराद लेते हैं वो रूहानी कैफियत जब मोमिन अल्लाह की मोहब्बत में मुकम्मल तौर पर डूबा होता है। It reflects intense devotion like Hazrat Abraham's readiness to sacrifice everything for Allah's command, showing that faith requires passion, courage and surrender. ये शदीद अकीदत की अलामत है, जैसे हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम अल्लाह के हुक्म पर सब कुछ कुर्बान करने को तैयार थे। जो ज़ाहिर करता है कि ईमान कुर्बानी और जज्बे का तकादा करता है। ठीक है, ईमान कुर्बानी, ये ईमान की और हौसला और जज्बा और सब कुछ छोड़ने के लिए छोड़ने का तकाजा करता है। ठीक है जी, ये है इसका क्वेश्चन का आंसर। तो होपफुली आपको उम्मीद है ये क्लियर हो गया होगा। नेक्स्ट देखते हैं जी। व्हाट डज द पोएट क्लेम दैट हैविंग नो फेथ इज वर्स देन स्लेवरी? जी, इस लॉर्ड पे गौर करें। वर्स देन स्लेवरी, गुलामी से बदतर। शायर क्यों दावा करता है कि ईमान ना होना, नो फेथ, गुलामी से भी बदतर है? जी, आंसर इसका हमने किया हुआ है। इकबाल बिलीव्स दैट विदाउट फेथ ए पर्सन लॉसेस loses a dignity, purpose and spiritual freedom। इकबाल का मानना है कि ईमान के बगैर इंसान इज्जत, मकसद और रूहानी आज़ादी खो देता है। स्लेवरी अफेक्ट्स द बॉडी बट फेथलेसनेस enslaves द सोल। ठीक हो गया जी। गुलामी जिस्म को दर्ज करती है लेकिन बेवफाई, ठीक है ना, फेथ में बेईमानी बल्कि कह सकते हैं आप। यहाँ पे फेथफुलनेस कह सकते हैं बेईमानी को, बेवफाई की जगह बेईमानी रूह को गुलाम बना देती है। ए फेथलेस यानी कि बेईमान लाइफ, जिंदगी लैक्स करेज, डायरेक्शन एंड डिवाइन कनेक्शन। बेईमान जिंदगी में हौसला, हिम्मत और इलाही ताल्लुक की कमी होती है। डिवाइन कनेक्शन। लिविंग मैन ह्यूमिलिएटेड, पर्पसलेस एंड स्पिरिचुअली वीकर देन स्लेव, जो इंसान को जलील, बेमकसद और रूहानी तौर पर गुलाम से भी ज्यादा कमजोर कर देती है। तो फुली ये भी आपको आंसर समझ आ गया होगा। अच्छा, एग्जाम में हो सकता है यही हो वो क्वेश्चन लिखा हुआ हो, लेकिन हो सकता है थोड़ी सी चेंज से भी वर्ड आपको अगर है तो आप बिल्कुल इस तरह के फिर जवाब बना सकेंगे। और यही हमारा मकसद है इस डिजिटल प्लेटफॉर्म पे बेस पे। अगर आपने अभी तक हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब नहीं किया तो काइंडली हमारे यूट्यूब चैनल को सब्सक्राइब कर दें, बेल आइकन भी प्रेस कर दें और अपने फ्रेंड से भी शेयर करें ताकि उनका भी भला हो सके। नेक्स्ट क्वेश्चन थ्री है जी। हाउ डज अलामा मोहम्मद इकबाल कंट्रास्ट म्यूजिक ऑफ स्ट्रेंज लैंड्स विद इस्लाम्स फेयर? हम अलामा मोहम्मद इकबाल अजनबी सरजमी की मौसीकी को इस्लाम की आग से कैसे मुख्तलिफ करते हैं या उनका मुकाबला करते हैं, मुआवजा करते हैं, मुख्तलिफ उसको देखते हैं। ठीक हो गया। अच्छा, आंसर होगा इकबाल कॉन्ट्रास्ट फॉरेन कल्चरल सुपरफिशियल ब्यूटी। क्या है? म्यूजिक ऑफ स्ट्रेंज लैंड्स, इसमें वो बता रहे हैं अपने स्टैंडर्ड, एक स्टैंडर्ड में है विद द डीप स्पिरिचुअल एनर्जी ऑफ इस्लाम, यानी फायर, जैसे आग भी कहते हैं ही। अच्छा, इकबाल गैर मुल्की सकाफतों की जहरी खूबसूरती, अजनबी जमीनों की मौसीकी जो कहते हैं को इस्लाम की गहरी रूहानी तवानी से आग जो जज्बा की है के साथ मुआवजा करते हैं। ही बिलीव्स ट्रू हार्मनी कम्स व्हेन डाइवर्स कल्चर यूनाइट अंडर इस्लामिक वैल्यूज। उनका मानना है कि हकीकी हमनगी तब आती है जब मुख्तलिफ सकाफतें इस्लामी इक़्तिदार के तहत मुतहद हो। विदाउट इस्लाम्स फायर civilizations remain fragmented, hollow, and spiritually directionless।
جب اچھا اسلام سے محبت کے بغیر تہذیبیں منقسم یعنی کہ تقسیم دائیں ہونا کھوکھلی اور روحانی طور پر بے سمت رہتی ہیں. تو یہ کوشچن تھا 3. Question number 4. What phrases show Allama Muhammad Iqbal's view of European civilization as spiritually empty? کون سے جملے علامہ محمد اقبال کے یورپی تہذیب کو روحانی طور پر خالی سمجھنے کے نظریے کو ظاہر کرتے ہیں؟ تو آئیے اس کا جواب دیکھ لیتے ہیں. آنسر ہے جی اقبال uses phrases like empty of concord and to know Makkah bends to show Europe's spiritual emptiness. اقبال یورپ کی روحانی خالی پان کو ظاہر کرنے جہاں مہنگی سے خالی اور مکہ کو نہیں جھکتا جیسے جملے استعمال کرتے ہیں. ہی criticizes its material progress without divine guidance, portraying it as fragmented, soulless and lacking unity despite its outward achievements and scientific advancements. وہ اس کی مادی ترقی پر تنقید کرتے ہیں بغیر الہی رہنمائی کے اسے ٹکڑے ٹکڑے ہوئے بے روح اور غیر یقینی کی طرف پیش کرتے ہیں باوجود اس کے کہ اس کی ذہنی کامیابیاں اور سائنسی ترقیاں ہیں. ڈاکٹر علامہ کہتے ہیں کہ جو چیز الہی کی رہنمائی سے خالی ہو تو اس کا کوئی فائدہ نہیں ہے چاہے ان کی ذہنی کامیابیاں سائنسی ترقیاں وہ بے روح اور بے روح ہیں ٹکڑے ٹکڑے ہی ہیں. جی کوشچن نمبر 5 ہے ہاؤ ڈز دا پوئٹ پورٹرے دا اسپرچل کنڈیشن آف دا کنٹمپورری مسلمس. کنٹمپورری مسلم دا معاصر یا ہم عصر جو جدید دور کے رہنے والے جو شہر معاصر مسلمانوں کی موجودہ جسے کہتے ہیں روحانی حالت کو کیسے پیش کرتا ہے. آنسر اقبال پورٹریز Muslims as spiritually weak, means blood runs thin, prayers cooled and ranks broken. He lament. اچھا اقبال مسلمانوں کو روحانی طور پر کمزور دکھاتے ہیں خون پتلا ہو جاتا ہے دعا سرد ہے یا ٹھنڈی ہے ٹھنڈی دعا اور صفیں ٹوٹ جاتی ہیں. ٹھیک ہے. He laments their loss of passion, unity and depth and faith, urging revival of true spiritual commitment to regain strength, dignity and collective harmony once again. وہ ان کے جذبے اتحاد اور ایمان کی گرہی کے نقصان پر افسوس کرتے ہیں سچی روحانی وابستگی کو دوبارہ زندہ کرنے کی ترغیب دیتے ہیں تاکہ طاقت وقار اور اجتماعی ہمنگی دوبارہ حاصل کی جا سکے. تو یہ ہے ریسٹوریشن لرنر اس کا آنسر. نیکسٹ کوشچن 6. آئیڈینٹیفائی ایکسپلین ٹو میٹافورس فار یوز ٹو ڈسکرائب مسلم ڈکلائن. مسلمانوں کے زوال کو بیان کرنے کے لیے استعمال ہونے دو استعاروں کی نشاندہی اور وضاحت کریں. جی اس کا آنسر ہم ریڈ آؤٹ کرتے ہیں. اقبال uses blood runs thin to show weakness and loss of zeal and prayers cooled to reflect lifeless worship. اقبال خون پتلا ہو جاتا ہے کہ کمزوری اور جوش کے نقصان کو ظاہر کرنے کے لیے استعمال کرتے ہیں اور ٹھنڈی دعاؤں کو بے جان عبادت کی عکاسی کے طور پر استعمال کرتے ہیں. These metaphors highlight fading spiritual energy, lack of emotional connection and the decline of Muslim unity, passion and true devotion. ٹھیک ہو گیا جی. اور ٹھنڈی اچھا اس کے بعد یہ استعارے مدھم ہوتی ہوئی روحانی توانائی جذبات تعلق کمی اور مسلم اتحاد جذبہ اور حقیقی عقیدت کے دیوال کو اجاگر کرتے ہیں. نیکسٹ جی کوشچن نمبر 7 ہے ہاؤ ڈز دا کنسپٹ آف لفظ میڈنس ریلیٹ ٹو علامہ محمد اقبال آئیڈیا آف خودی سیلف آرڈیننگ. محبت کا جنون کا تصور علامہ محمد اقبال کی خودی کے تصور سے کیسے تعلق رکھتا ہے. ایک شعر بھی ہے اسی طرح علامہ ڈاکٹر علامہ محمد اقبال کا خودی کی بات آ گئی. خودی کو کر بلند اتنا کہ ہر تقدیر سے پہلے خودی کو کر بلند اتنا کہ ہر تقدیر سے پہلے خدا بندے سے خود پوچھے بتا تیری رضا کیا ہے. تو یہ ایک انقلابی شعر مشرق عظیم پوئٹ اللہ تعالیٰ ان کو درجات بلند کرے آمین. آئیے اس کا آنسر دیکھ لیتے ہیں جی. اس کوشچن کا آنسر ہے لوز میڈنس ریفلیکٹس پیشنیٹ ڈیووشن دیٹ فیولز خودی ڈیش اقبال's concept of self. محبت کا جنون اس پرجوش عقیدت کی عکاسی کرتا ہے جو خودی اقبال کے خود شناسی کے تصور کو تقویت دیتی ہے. وداؤٹ ڈیوائن لو خودی بیکمز ویک. الہی محبت کے بعد خودی کمزور ہو جاتی ہے. True self-worth requires intense love for Allah, which empowers the soul, gives purpose and strengthens identity against worldly weakness and spiritual decline. حقیقی خودی کے لیے اللہ سے شدید محبت ضروری ہے جو روح کو طاقت دیتی ہے مقصد دیتی ہے اور دنیوی کمزوری اور روحانی دیوال کے خلاف شناخت کو مضبوط کرتی ہے. تو یہ ہو گیا کوشچن نمبر 7. اب نیکسٹ ہے جی کوشچن نمبر 8. ڈو یو ایگری ود علامہ محمد اقبال ڈائگنوسس آف ماڈرن اسپریچول پرابلمس وائی. کیا آپ علامہ محمد اقبال کے جدید روحانی مسائل کی تشخیص سے اتفاق کرتے ہیں کیوں. جی یہ کوشچن ہے. آنسر ہے جی جو بٹس کے پلیٹ فارم پہ ہم نے یہ دیا ہے یس جی ہاں.
Iqbal rightly identifies that modern man suffers from spiritual emptiness despite material progress. जी हाँ, इकबाल दुरुस्त तौर पर इस बात की निशानदेही करता है कि जदीद इंसान मादी तरक्की के बावजूद रूहानी खालीपन का शिकार है. His call for faith, unity and divine love remains relevant today. ठीक हो गया. As many struggle with identity, purpose and inner peace in a rapidly changing world. उनकी ईमान, इत्तेहाद और इलाही मोहब्बत की पुकार आज भी मुतलका है, क्योंकि एक तेजी से बदलती हुई दुनिया में बहुत से लोग शनाख्त, मकसद, अंदरूनी माहौल, अमन के लिए या अमन के साथ जदोजहद कर रहे हैं. यदि तो वो भी अभी कर रहे हैं, तो ये बिल्कुल रेलिवेंस तो बनता है. ठीक हो गया जी. ये था हमारा आंसर. होपफुली आपको ये तमाम 8 के 8 के क्वेश्चन जो आपके टेक्स्ट बुक में हैं, दिए गए हैं, तो आपको क्लियर हो गया होगा, उम्मीद है. अ, आपको कोई इसमें डिफिकल्टी अब नहीं आएगी. इस जो आपके क्वेश्चन है शॉर्ट, इससे ये क्वेश्चन जैसे रेलिवेंट आ जाए तो आप आसानी से कर लेंगे. जी, अगर आप हमसे किसी और से रब्ता करना चाहें, इनके नोट्स मंगाना चाहते हैं, तो बुखारी वेबसाइट gmail.com, मोबाइल व्हाट्सएप 03205906 ये हमारा व्हाट्सएप नंबर है. और ये हमारा यूट्यूब चैनल है, जिसको आपने भी देख रहे हैं ये वीडियो लेक्चर. काइंडली इसको सब्सक्राइब कर दें, बेल आइकन भी प्रेस कर दें, और दोस्तों से भी ज़्यादा शेयर करें, ताकि हमारी हौसला अफजाई होता रहे कि ज़्यादा से ज़्यादा स्टूडेंट्स हमारे चैनल को देख रहे हैं और सीख रहे हैं. और यही हमारा मकसद है कि घर बैठे आप आसानी से आराम से मोबाइल पे या लैपटॉप पे ये हमारे लेक्चर देखकर सीख सकें और अच्छे मार्क्स लेकर कामयाबी हासिल कर सकते हैं एग्जाम में. आज के लेक्चर यहाँ तक. इजाज़त दीजिए. अल्लाह हाफिज़.